महासत्व राजकुमारं थुलि धयाः हानं बहनी दुनेपाखे वन। अले निम्हं राजकुमारपिं नं वन। महासत्व राजकुमारं अनेक खँ ल्हानाः व ग्यानापुगु जंगलय् दाजुपिन्त न्ह्याइपु खंका बीगु स्वल। थुकथं ववं इपिं बहनीया मूलगु ज्वलय् थ्यन। अन जवंखवं गुँखि व पौमया झाः जुयाः लँपु हे मरु। झाः ख्यनाः वनाः च्वच्वं तसकं तःजाःगु छगू ज्वलय् मादु छम्हय्सिया मचा बुयाच्वंगु खन। अले महाप्रसादं लाय्‌लाय् भुइ थें किजापिं निम्हय्सित सःताः ज्वःपाखे पतिनं स्वयाः क्यंक्यं धाल, "स्व स्व, हुंकन ज्वलय् मादु छम्हय्सिया मचा बुइकाच्वंगु खं ला?" दाजुम्हय्सिनं क्यं थासय् स्वलं धात्थें महादेव व महासत्व राजकुमारपिं निम्हय्सिनं नं धुँय्‌मचा बुयाच्वंगु खन। महादेव राजकुमार थ्व खनेवं थारा न्हुल, महासत्व राजकुमारया मनय् जक करुणा जाल। छाय्धाःसा व मादुया मचा बूगु खुन्हु न्हय्न्हु तिनि दत थें च्वं। न्याम्ह मचातय् नं दुरुत्वने मदयाः गुलिं गुखे गुलिं गुखे धुँया छचालं च्वनाः हालाच्वन। मांम्ह धुँ सने स्वये हे मफुगु रूपं ग्वतलाच्वन, म्हुतु जक वां वां खयाः नये पित्याःगुलिं थःत डाहा याःगु क्यनाच्वन। राजकुमारपिं स्वम्हय्सिनं थ्व स्वया हे च्वन। स्वस्वं महादेव तिसकं महाप्रसादया लिक्क ग्यानाः च्वं वन। महासत्व जक थःत थःम्हं हे ल्वःमंकाः मादु व धुँया मचातपाखे मिखा फुति मयासें स्वयाच्वन। राजकुमारपिन्सं थथे स्वयाच्वंक च्वंकं मादुं तिसकं दनेत स्वल। तर दने मफयाः ग्वतुं वन। हानं पलख लिपा दनेत स्वल। छम्ह थः हे मचायात वांज्यात। हानं भरक्क ग्वतुं वनाः मचा त्वःतल। थथे गबलय् थः मचा नये थें, गबलय् लागि चायाः दने थें यायां व झन झन सने हे मफयाः वन। उखे मचातय्सं गबलें दुरु त्वनेत दुरुपिं चुचुप्यात, तर दुरु मवयाः लागि चाः पहलं मांम्हय्सिया म्हय् ग्वतुं वन। थुगु प्रकारं प्राणान्त पीडा जुयाच्वंम्ह मादुया दुःख, नये पित्याका च्वंपिं धुँतय् कष्ट स्वस्वं महासत्व राजकुमारया मिखाय् ख्वबि ललमल धाइ वल। महासत्वया मिखाय् ख्वबि वःगु खनाः वयात सहानुभूति बीत महाप्रसादं धाल, धात्थें किजापिं, थ्व धुँया मचा बूगु तामरुनि खनी, न्हय्न्हु सिबय् दइ मखुनि। आः थ्व नसा माः वने मफया च्वंम्ह थें च्वं। नसा माः वने मफुत कि थ्वया प्राण वनीगु मखा जुइ। थ्वया प्राण वनीकि हानं थुपिं मचात गथे म्वाये फइ? महाप्रसादया थ्व खँ न्यनाः महासत्वया मतिइ वन, थ्वयात ला अवश्य नं प्राण रक्षा यानाबीमाः। थथे मतिइ तयाः महासत्व राजकुमारं थः दाजु महाप्रसादके न्यन, अथे खःसा दाजु, धुँतय् आहार छु छु खः? महाप्रसादं लिसः बिल, वनजन्तु धइपिनि आहार धइगु जुइ हे छु फु? वनजन्तु धइपिनि आहार धइगु हे ला हे जक जुइ सिबय् मेगु छुं जुइ मखु। उकिं थ्व धुँ जिं स्वये ला म्वाये फइ मखुत। अवश्य नं सिनावनीगु जुल, छाय्धाःसा थ्व ला नये मदय्कं बल्लाना वइ मखुत। थ्व धाःसा झन झन सने मफुत। थ्वयात सुयां ला नकः वयाच्वनी। उकिं थ्व धुँ नं सीगु जुल, थ्वया न्याम्ह मचात नं सीगु हे जुल। महाप्रसादं थथे धुँया मृत्यु अवश्य हे जुइगु खँ धासेंलि महासत्व राजकुमारं नुगलं फये मफुत। अय्नं मनया खँ मनय् तुं तयाः महासत्व राजकुमारं थथे धाल, दाजु, थ्व संसारय् परप्राणीया रक्षा यायेगु निंतिं थःगु प्राण त्याग याइपिं मदी धइगु मदु, दयेफु। झीपिं ला थःगु हे जक प्राणया माया याइपिं अज्ञानी मूर्खपिं जुयाः जक थुज्याःगु छुं याये मफु। हानं थज्याःगु याये थाकुगु परोपकार ज्या यात धाःसा हे जक आपालं पुण्य लाइ। धात्थें छम्ह मनूया प्राण वंसां हुँ खुम्ह धुँतय् प्राण रक्षा जूसा व गज्याःगु पुण्य जुइ। महासत्वयागु थ्व खँ न्यनाः महाप्रसाद राजकुमारं हानं धाल, किजा, छं धाःगु खँ खःगु हे खँ खः। नु, थ्वया पुण्य बल्लाःसा थ्वयात उज्याःम्ह धर्मात्मा वयाः प्राण रक्षा यानाब्यू वइ। मखुसा थ्वया कर्म गथे जुइमाःगु खः अथे हे जुइ। झी वनेमाली नु। झी छखे लाःपिं मन्त्री सहित सैन्य सिपाइँत फुक्कं लुइके मनि। थः दाजुया खँ न्यनाः महासत्व राजकुमार थःगु मनया खँ मनय् तुं तयाः दाजुम्ह नाप अनं वन। तर दाजुपिं नाप वनाच्वंम्ह महासत्व राजकुमारया मनमनं थःगु खँ ल्हानावं च्वन। थ्वया प्राण रक्षा यायेत जिं थःगु प्राण त्याग याये। थ्व शरीरया छु माया? छुं उपकार धयागु याये मफुं जुयाः ताकालं म्वायेगु स्वयाः ला उपकार यानाः सिनावनेगु हे बेस जू। चानं न्हिनं नयाः त्वनाः पुनाः द्यनाः आनन्दं च्वंसां छन्हु मखु छन्हु अवश्य नं थ्व शरीरया अन्त जुइतिनि। जीवनयात न्ह्याक्व माया ममता यानाच्वंसां थ्वं छन्हु मखु छन्हु मृत्युया लँय् लाका हे बीतिनि। थ्व शरीर अनित्य खः। अनित्यगु शरीर हे नं दुःखया खानि खः। हानं थ्व थःम्हं धइथें मदुगु अनात्मा खः। उकिं सिनावने न्ह्यः छुं परोपकार आदि दान धर्म याये मफुत धाःसा नरजन्म सितिकं वनी। हानं लिपा जन्मय् दुःख भोग याये माली। उकिं थ्व बुरा जुयाः रोगं कय्काः आखिर छन्हु सिना हे वने मानिगु शरीरयात भिंगु ज्याय् फुका छ्वयेगु उत्तम जू। हानं आःतले ला जिं छुं छुं हे पाप कर्म धइगु यानागु मदुनि। म्वाना हे च्वन धाःसा छु याये माले तिनि, छु याये माले तिनि। उकिं आः हे थ्व शरीरं परोपकार याये फत धाःसा थ्व जन्म सार्थक जुइ। निसार जन्म सार क्वःचीगु निंतिं अले छाय् लिचिलाच्वनेगु? थथे अनेक मतिइ लूम्ह महासत्व राजकुमारं थःगु ला नकाः मादुयागु व वया मचातय्गु प्राण रक्षा यायेगु मतिइ तयाः धाल, भो दाजुपिं, छलपोलपिं निम्हं वनाच्वँ, जि अन वनय् दुने वने। थ्व खँ न्यनाः महाप्रसाद व महादेव राजकुमारपिं निम्हं आश्चर्य चायाः महासत्वया ख्वाः स्वयाच्वन। उकिं महासत्व राजकुमारं हानं धाल, जि थथें वये, वनय् दुने छता वस्तु काये ल्वःमन। थथे धालं नं महाप्रसाद व महादेव निम्ह दाजुपिन्सं नं थःत छुं मधासे थःगु ख्वाः जक स्वयाच्वंगुलिं हानं महासत्व राजकुमारं धाल, धात्थें खः दाजुपिं, जि छता वस्तु काये ल्वःमन। मांयात धकाः स्वां थ्वयाः माः हनातयागु स्वांमाला अनसं त्वःफित। छलपोलपिं बुलुं वनाच्वँ, जि स्वां कयाः लिलाकः वये। महासत्वं थथे धात्थें दुरुस्त जुइक धाःगुलिं महाप्रसाद व महादेव निम्ह राजकुमारपिं पत्याः जुल। हानं, अय्सा का, छ याकनं वा, जिपिं थ्व हे लँपुं बिस्तारं वनाच्वने धकाः धयाः निम्हं बुलुं छखे स्वयाः वन। अले महासत्व राजकुमारं जक न्हापा वनागु लँपुपाखे पलख खः थें च्वंक ब्वाँय् वन। थथे निम्ह राजकुमार छखे, छम्ह राजकुमार मेखे वनाः थवं थवय् खने मदयाः वन। अले महासत्व राजकुमारया जक तःधंगु पुण्य सम्भार छगू दइगु त्वःफी धकाः ग्यानाः ननाः नं मा धुया व धुँया मचातय् पित्याः प्याःचाः तंकेत थःगु अनित्य शरीर त्याग याये मखनी धकाः मनय् धन्दा कयाः धुँया मचा बुइकाच्वंगु ज्वलय् थ्यंकः वन। ज्वलय् थ्यंकाः धुँतय्त छकः महासत्व राजकुमारं करुणा दृष्टिं स्वल। अले बिस्तारं थःम्हं पुनातयागु वसः, तियातयागु तिसा त्वयाः रत्नया मुकुट नाप सिमाय् च्वय् खायाः निर्वस्त्र जुइ धुंकाः मतिइ तल। थुगु जिगु दानया पुण्यं जिं याकनं अनुत्तरगु सम्यक सम्बोधि ज्ञान लानाः संसारया सकल सत्त्व प्राणीपिनि उद्धार याये फयेमा। थथे कामना याये सिधय्काः पर्वतया चुकां ग्वार ग्वार तुलाः ज्वलय् च्वंपिं धुँतय् लिक्क थः स्वयं कुतुं वयाबिल। थथे थःगु लिक्क महासत्व राजकुमार कुतुं वःगु खनाः पित्याःगुलिं दाहा जुयाच्वंम्ह माधुं नये धकाः स्वल। तर अत्यन्त दुर्बल जुयाच्वंम्ह माधु जुयाः दने मफयाः वात वात जक सनाः वां वां जक खायाच्वन। थथे धुँतय् लिक्क वना बियाः नं थःत नः मवःगु खनाः हानं महासत्व राजकुमारया मतिइ वन। ओहो, थुपिं धुँ ला तसकं हे दुर्बल जुयाच्वने धुंकल खनी। उकिं जिगु शरीरय् च्वंगु ला हि नये मफुत। आः जिं माधुयात थःम्हं हे ला ध्यना मबीकं नये फइ मखुत। थथे मतिइ तयाः वंम्ह महासत्व राजकुमारं थःगु ला ध्यना बीत वनय् उखें थुखें छुं शस्त्र माः वन। छाय्धाःसा महासत्व राजकुमारयाके धाःसा तरवार आदि छुं शस्त्र मदुगु जुयाच्वन। शस्त्र मामां मामां लुइके मफया च्वंबलय् महासत्वया मिखा छमा बपिमाय् वन। अले व हे बपिमाया हःयात खड्ग दय्काः राजकुमार ज्वलय् च्वंम्ह माधुया लिक्क फ्यतुः वन। अले थःगु शरीरय् गन गन ला खानाच्वंगु दु, अन अनया ला ध्यनाः धुँया म्हुतुइ तयाबिल। महासत्व राजकुमारया शरीरय् उखें थुखें गन गन ला ध्यनाछिं अन अनया ला ध्यनाः नकावं च्वन। थुखे माधु नं भतिचा ला हि शरीरय् क्वहां वंसेंलि बल्लाना वल। अले राजकुमारं थःगु गःपतय् कियाः हि पिकयाः माधुया म्हुतुइथाय् थःगु घाः यानाः ग्वतलाबिल। धुं गःपतय् हि तुनाः हानं भचा बल दसेंलि दनाः महासत्व राजकुमारया ला थःम्हं हे नल। मचापिं धुँतय्सं नं मांया ल्यूल्यू वनाः ला हि भति भति नल। महासत्वया ला प्वाः दंक नये धुंकाः धुँ बिस्तारं बहनी दुने मचात नाप ब्वनाः दुहां वन। थुकी महासत्वया प्राण त्याग जुइवं तसकं भूकम्प जुल। इन्द्रादि देवलोकया देवतापिन्सं महासत्व राजकुमारं थःगु ला थःम्हं ध्यनाः नकाच्वंगु महान तःधंगु त्यागया अभिनन्दन यासें अन स्वां वा गाका हल। गुलिं देवतापिन्सं धन्य धन्य महासत्व राजकुमारया दुष्कर चर्या धकाः प्रशंसा यानाच्वन। गुलिं देवतापिन्सं धाःसा गुगु कामना यानाः थथिंज्याःगु दुष्कर चर्या यात, व कामना याकनं पूर्ण जुइमा धकाः आशिका यानाच्वन। महाप्रसाद व महादेव राजकुमारपिनि मतिइ जक गबय्त नं महासत्व लिहां मवःगुलिं शंका वन। थुबलय् भूमिकम्प आदि घटना जूगुलिं महाप्रसादं थःगु मतिइ लूगु खँ थः किजा महादेवयात धाल। भो किजा महादेव, महासत्वं आः तक नं झीत लिलाकः मवः। थ्व पृथ्वीं नं थपाय्सकं कम्प जुल, सप्तसागरया लः हे उथलपुथल जुल जुइ। सूर्यया किरणया 10गू दिशास खने मदय्क छकलं खिउँया वल। हानं आकाशय् नं नाना प्रकारया बाजा थाना हःथें च्वं। थ्वया लक्षण गय् खः? महासत्व धाःसा आः तकं लिहां मवः। जिं स्वये थन छुं छगू अवश्य नं जुल जुइ। दाजुम्हय्सिगु थज्याःगु वचन न्यनाः महादेवं धाल, दाजु, मेगु ला छुं मखु, झीसं महासत्वयात लिहां वने बियागु जक स्यन। महादेवया थ्व खँ न्यनाः महाप्रसादं हानं धाल, व हे ला धइगु महादेव, वं झीत ह्यय्काः लिहां वनाः धुँतय्त ला ला ध्यनाः नकाये मच्वं ला? जिगु मनय् ला शंका जुल। न्हाचः झी ज्वलय् च्वय् च्वनाः खँ ल्हानाच्वनाबलय् नं वइगु ख्वालय् करुणा जायाच्वन। वइ मिखाय् ख्वबि लःलः धाल, जिके वं धुँया आहार छु छु खः धकाः न्यंगु ला छं नं लुमंनि जुइ। जिं अबलय् हे वइगु नुगः गुलि जक क्वातु धइथें मतिइ वःगु खः।